ಹಾಯ್ ಹಲೋ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ನಾನು ಶೋಭಂ ಇವತ್ತಿನ ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಒಂದು ಸುಂದರವಾದ ಶ್ರೀರಾಮರ ಭಜನೆಯನ್ನ ಕೇಳೋಣ ಈ ಹಾಡಿನ ರಚನೆ ಮತ್ತು ಹಾಡಿದವರು ಶ್ರೀಮತಿ ಯಮುನಾ ಹೆಗಡೆ ಹೆಗರಿಸೆ ರಚನೆಯನ್ನು ಅವರೇ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಹಾಡಿದವರು ಕೂಡ ಅವರೇ ತುಂಬಾ ತುಂಬಾ ಅರ್ಥಪೂರ್ಣವಾದ ಭಜನೆ ಇದಾಗಿದೆ ಶ್ರೀರಾಮರಿಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಿದ್ದು ಈ ಭಜನೆ ಹಾಡನ್ನ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ರೆ ಮತ್ತೆ ಮತ್ತೆ ಕೇಳಬೇಕು ಅಂತ ಅನಿಸುತ್ತೆ ಅಷ್ಟು ಸುಂದರವಾಗಿ ಹಾಡಿದ್ದಾರೆ ಚೆನ್ನಾಗಿದೆ ಹಾಗಾಗಿ ಈ ವಿಡಿಯೋವನ್ನ ಅಂದ್ರೆ ಆಡಿಯೋವನ್ನ ಅವರು ನನಗೆ ಕಳಿಸ್ಕೊಟ್ಟಿದ್ರು ವಿಡಿಯೋದ ಮೂಲಕ ನಿಮಗೆ ಶೇರ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಕೊನೆ ತನಕ ಈ ವಿಡಿಯೋವನ್ನ ನೋಡಿ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡದೆ ಯಾರೆಲ್ಲ ನನ್ನ ವಿಡಿಯೋವನ್ನು ನೋಡ್ತೀರಾ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿಕೊಂಡು ಸಪೋರ್ಟ್ ರಾಮಯ್ಯನ್ನುವ ಎರಡು ಅಕ್ಷರದ ಮಹಿಮೆಯನು ಆಲಿಸುತ್ತ ಕೇಳು ನೀ ನಲಿವ ಮನವೇ ನಲಿವ ಮನವೇ ರಾಮಯನ್ನು ಎರಡು अक्षरदमयिमे आलिसुत केळुनि नलिवमननि आलिसुत केळुनि नलिवमननि रायंब मातृदरे पापपरिहारौ शरदि वळगे सेरदुवदुवे सीताराम जय जय राम हनुमत्सेवित श्रीराम रघुकुलतिलका पतितो धारा श्री रामा श्री राम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम जया जया रामयन्नु एरडो अक्षरदमहिमयनु आलिसूत केळुनि नलिवमनमे नलिव मनमे रामतारकमन्त्र जपि सुतिह मानुजा अवकिल् लिन्दो मा मुक्तिमार्गवतोर्वा इह परदि सुखनीडवा ज्ञानज्योतिय बेळकु सीता सीताराम जय जय राम हनुमत्सेवित श्रीराम रघुकुलतिलकापतितो धारा रामा। श्रीराम श्रीराम जय राम जय जय श्री राम श्रीराम जय राम जय जय राम रामयनुरडु अक्षरदमयि मेयनु आलिसुत केळुनि न न निन वृद्धेशभरि अशुद्ध भक्तिजेणी मे ची वृद्धेशभरि अशुद्ध भक्तिजे नि चे सवियादफलसविदु सन्तृप्तिगुण्डे शिलयानया शापविमोचने गैदे धर्मपालिपमहिम राजमार्गदि नडेदे सीताराम जय जय राम हनुमत् सेवित श्रीरामा रघुकुलतिलका पतितो धारा दशरथनन्दन श्रीरामा श्रीराम जय राम जय जय श्री राम श्रीराम जय राम जय जय रामा। राम रामायन् ೂ ಆ ಅಕ್ಷರದ ಮಹಿಮೇಯನು ಆಲಿಸುತ್ತ ಸೂತ ಕೆಳಿ ನಲಿವ ಮನವೇ ನಲಿವ ಮನವೇ ನಲಿವ ಮನವೇ ನಲಿವ ಮನ